बहुत दुख के बात है यार, अब मोर टीम वाला मन से मोर लड़ाई हो गे, मोर झगड़ा हो गे। रहिस कोनो वजह, जेकर वजह से ओमन मोर साथ में यूट्यूब में काम करना नहीं चाहत हैं, मोर साथ वीडियो बनाए बर नहीं चाहत हैं। तो मैं कोशिश करहूँ यार, आप मन के अकेला किसनो मनोरंजन कराए के। अब बात तो ऐसे है कि मैं यूट्यूब ला छोड़ नहीं सकत हूँ, यूट्यूब से एक गहरा संबंध वाला प्यार हो गिस मोके। अब मोर टीम वाला मन पूरा झन साथ छोड़ दिन, अउ अकेला में तो ये कॉमेडी कैटेगरी मने वीडियो मन बन नहीं पायल। तो देखहूँ यार, जैसे बनही वैसे, बस आप मन के मया दुलार के सपोर्ट है, मैं किसनो कर लेहूँ। आप मन मोके सपोर्ट करे के बर चैनल के सब्सक्राइब कर लिहो यार, और वीडियो के लाइक शेयर कर दिहो, ताकि मैं भी दिखाई सकूँ दुनिया के कि अकेला इंसान भी यूट्यूब में कुछ कर सकत है। कितना बेर हो गिस, फिर भी ठंडा कम नहीं होत है। नवंबर और दिसंबर के महीना में कुछ ज्यादा जाड़ रहे। एहर पहले कर फुटेज हवे संगी मन, जब मोर संगी मन सन मोर लड़ाई नहीं हो रही, जब आधा अधूरा शूट करे रहेन, वही समय के फुटेज हवे एहर। एहर आधा है, देख लेवा, लास्ट तक देखा और अपन मया दुलार देवा। अबे ते तो इतना ठंडा लागत हे, अब ते तो खेत अंग जात हस साला, आगी बारे समय में ते खेत अंग जाहूं कथस। ए बे, एगो ते एतेक ठंडा, ऊपर से यानी सुते भी नी भिराल बे, कांपत रहन रात बे। कैसे बात करथस बे अर्जुन, तोर सियानी सुते के नी भिराय? ए ना, ए ना, बता ले ना, इसे में तोला सुते के भिराल, महूं ला कहीं जुगाड़ बता दे। बस इतने टेंशन। अरे ते कबे यार, तो डौकी हबे हो। ते कबे साला सियानी मोके सुते भिराथस कि नहीं, तो धक्का लात मार के निकला हूँ घर, नहीं तो दाई घर। ऐसे कहबे, अउ वो पैसा उन मांगी तो मत देबे। ताव वो तुरंत दो यार, बस पैसा का लालच देखा था डौकी मन का। नाक कान का दुनियादारी के बेसावा तुरंत तो वो मन लही जाही। ले तो मैं निकलत हूँ, ठंडा में हालत बैंड हो गिस। ले तो यार अर्जुन निकल, ऊपर से नवंबर दिसंबर के ठर्रा, ऊपर से चलत है हवा हवा फर्रा। ठीक है भाई निकल। अरे दैया, एक तो ठर्रा मारत है, ऊपर से घर में पहुंचूं तो मोर सियानी किचिर पिचिर किचिर पिचिर करत रही, ओकर कामे का है? ए कहाँ हस? निकल, पूरा धान में छेद बिद है, पूरा मुर्गी खात है, अभी तक कहाँ है? निकल। साले नहीं तो कहाँ कहाँ रहल। कमरा दबा के बैठी रे। भाई के बहुत बड़े जाड़ है ये, मैं तो पूरा ले घूम फिर के आत हूँ, मोके नहीं जड़ात है, अगर ही जड़ात है के। कैसन डोकरी हस ओ, जाड़े मरत रहेल करो दिन। मन तो कोनो दिन बड़ा जरत है मोके, जाड़े किसे कांपत होथे नहीं देखा ले। ओ किसे जी, तुमन डोकरी आदमी मन बहुतेच पन पीटा रहता का? बहुतेच जड़ायल रहे तुमन के, हमनो तो आदमी छवन, तुमन के बहुतेच जड़ायल रहे। तुमन डौका हवा ले, तुमन के नहीं जड़ाए, हमन डौकी आदमी के मुरुख जड़ाए। भाई ये राती तो सूते को नहीं भिराय मोके, अब भाई की कहत ही जे, एको दिन कले के कोंगटाई के सूते के नहीं दे, संगे पोट रही के सूते के नहीं देते, अब किसे कहत अबे साले। भैया, भैया, ज्यादा मत बोला, ज्यादा बोलिए तो मोर दाई के बाइक दो। ये नहीं सूते को नहीं देवा, देखा तो लाइट घलो कट गई। हाँ, ये लाइट कट गई, सो ओहू ला मोर चुप रे ढेर देवा, मैं भगवान वाला लाट के। ऐसे बात करत है, यही मन लाइट क्या भगवान दिन। सुगर कहत रहे, राती मोके सूते के भिरा, अरे जी, साथ में सूतब संगे, तो जाड़ हर कटी कम हो जाई कहत रहे, तो नहीं भिरा था। कैसा ना, हाँ? अपन मन तो सप्ताह में एक ही दिन आते ही, ले बस आत रहते ही, ओकरे तो नहीं सूते के भिरा हवे। ए, रोज तो नहान जी, फिर भी तो नहीं भिरावा, बसायल, बसायल कहत रहता। अब काम बूता करे रहन, तो गरम के बसायल वाला मैं का करहूँ? अब संगे सूते के भिराता जन, अतेक नहीं जड़ातिस कहन ले, मैं कहत रहन सूते के भिरा दिन कह के। ए जी, मोर बर कमरा ले देता का, बड़े रोटकर, राती मुरुख जड़ायल, संगे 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 सुते दोनों जन पोटरा के का कथा? का? सही में कमरा लानू जन सुते के भिराई हो? हाँ, देनाई जे लानू मैं, ता संगे सुता हूँ। का? सही में लाइन नहीं हो? हाँ, दिन संगे सुता हो, आई जा राती। हाँ। भाड़ में जाए संगी मन, मोर संगी साथी मन, साथ में यूट्यूब में काम करत रहेन, ओमन पूरा मोर टीम मेंबर रहिन, पर ओमन के का कहूँ अब, ओमन तो मोर साथ कामे करना नहीं चाहत हैं। हमन सोचे रहेन कि यूट्यूब में अपन नाम कमाबो, पैसा कमाबो, सब कुछ करब कहे रहेन, अपन विधानसभा क्षेत्र कर नाम रोशन करब कहे रहेन, लेकिन कोनो अब मोर साथ वीडियो बनाए भी नहीं चाहत हैं संगी मन। अगर आप मन मया दुलार दइहो थोड़ा बहुत, तो मैं एक झन किसनो करके आप मन के मनोरंजन करे के कोशिश करहूँ। बस आप मन के मया दुलार के जरूरत है। तो अभी से चैनल के सब्सक्राइब कर लेवा। पहले जैसे वीडियो मन तो नहीं आ पाही, लेकिन कोशिश करहूँ कि आप मन के हंसाए गुदगुदाए तक के वीडियो मन बना लेहूँ।